एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें दिव्यांग जनें दे हक्क, सम्मान ते समावेशन आस्तै सांझे जतनें दी जरूरता पर जोर पाया। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला हुंदी अध्यक्षता च होई दी काबीना दी बैठक च शिड़क ते भवन निर्माण मैह्कमे च तरक्की देने, ध्याड़ीदारें बारै रिपोर्ट ते जानवरें दी हिफाजत सरबंधी बोर्ड कायम करने गी मंजूरी दित्ती गेई। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें SRO 43 तैह्त नियुक्ति पत्र दित्ते। हमदर्दी दे आधार पर होने आलिएं नियुक्तिएं गी होर सखल्ला बनाने, उंदे च पारदर्शिता आह्नने दा भरोसा दोआया। केंद्र नै लोकसभा च जानकारी दित्ती जे जम्मू कश्मीर च स्किल इंडिया मिशन तैह्त 4,29,000 युवाएं गी सिखलाई दित्ती गेई ऐ ते जम्मू कश्मीर च पारा हेठा होने करी तापमान च गिरावट। खबरें दी तफसील कन्नै शिवी सूरी। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें बुधवार गी अधिकारिएं, समाजिक संगठनें ते हितधारकें कन्नै दिव्यांगजनें दे अधिकारें दी रक्षा ते बढ़ावा देने लेई अपनी प्रतिबद्धता दोहराने दा आग्रह कीता। उ'नें समाज च उंदी गरिमा ते पूर्ण भागीदारी यकीनी करने लेई संवेदनशीलता, जागरूकता ते इकजुट संकल्प दी जरूरतै पर बल दित्ता। अंतर्राष्ट्रीय दिव्यांगजन दिवस दे मौके पर आयोजित इक कार्यक्रम च बोलदे होई उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे हर इक व्यक्ति ते संस्था गी दिव्यांगजनें लेई शिक्षा, कौशल विकास ते स्थायी आजीविका दे मौके तोड़ी पुज्ज यकीनी करने दी दिशा च कम्म करना लोड़चदा। उपराज्यपाल होरें दिव्यांगजनें दे दृढ़ संकल्प, लचीलेपन, अपार क्षमता दी सराहना कीती। उ'नें आखेआ, जम्मू कश्मीर में पिछले 4-5 वर्षों में ये प्रयास हमने भी किया कि हर एक दिव्यांगजन की व्यक्तिगत क्षमता को पर्याप्त अवसर मिले और उनके सपने साकार हो सकें तथा समाज में उनकी पूर्ण भागीदारी भी सुनिश्चित हो सके। हमें मिलकर एक ऐसा जम्मू कश्मीर निर्मित करना चाहिए जहां दिव्यांगजनों के लिए एक्सेसिबिलिटी आदर्श हो और प्रत्येक दिव्यांग बच्चे, युवा, माता, बहनें, सभी को सुविधाएं, रोजगार के समान अवसर प्राप्त हो सके। अंतर्राष्ट्रीय दिव्यांगजन दिवस दे मौके पर समाज कल्याण विभाग आसेआ इक प्रमुख जागरूकता ते कल्याण कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ। इस पैह्ल तैह्त रियासी दी उपायुक्त निधि मलिक होरें निर्भया स्वास्थ्य योजना तैह्त पात्र दिव्यांगजनें गी स्वास्थ्य ई-कार्ड वितरित कीते, जिस कन्नै चिकित्सा दिक्खभाल ते आपातकालीन सेवाएं तोड़ी उंदी पुज्ज आसान होई गेई। इस मौके पर बोलदे होई उपायुक्त मलिक होरें दिव्यांगजनें लेई इक समावेशी ते सहायक वातावरण गी बढ़ावा देने लेई प्रशासन दी प्रतिबद्धता दोहराई। आकाशवाणी समाचार कन्नै गल्लबात करदे होई जिला समाज कल्याण अधिकारी सचिन शर्मा होरें आखेआ। दिव्यांगजनों को स्पेशल ट्रीट किया जाता है। आज हमने जो है वो एक स्कीम को भी यहाँ पे लॉन्च किया जिसका नाम है निर्भया हेल्थ इंश्योरेंस स्कीम, जिसके तहत वो दिव्यांगजन जो चार तरह की जो हमारी डिसेबिलिटीज़ हैं, अगर उनसे ग्रसित हैं, सेरेब्रल पाल्सी, ऑटिज्म, इंटेलेक्चुअल डिसेबिलिटी और मल्टीपल डिसेबिलिटी, अगर वो डिसेबल पर्सन अगर इनमें से किसी भी एक डिसेबिलिटी से ग्रसित है तो उसको जो है वो 1 लाख का हेल्थ इंश्योरेंस दिया जाएगा, जिसमें उसकी हॉस्पिटलाइजेशन जो है वो बिल्कुल फ्री रहेगी। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला हुंदी अध्यक्षता च अज्ज मंत्रिमंडल दी बैठक होई। इस दौरान केईं सारे प्रशासनिक विकास ते लोक हित कन्नै जुड़े दे मामलें पर चर्चा कीती गेई। इस दौरान शिड़क ते भवन निर्माण मैह्कमे च पदोन्नति, कर्मियें दी वरिष्ठता दी तस्दीक ते जानवरें दी राक्खी हिफाजत सरबंधी बोर्ड दी स्थापना सनें केईं विभागी प्रस्तावें गी मंजूरी देई दित्ती गेई। आकाशवाणी जम्मू संवाददाता दी रिपोर्ट मुजब, बैठक च शासन ते विकास कन्नै जुड़े दे केईं प्रशासनिक मुद्दे पर बी चर्चा होई। बैठक च बक्ख-बक्ख मैह्कमें दे ध्याड़ीदारें दे मुद्दे पर बी विचार विमर्श होआ। मुक्ख सचिव होरें गी तौले थमां तौले सरबंधी रिपोर्ट पेश करने लेई आखेआ गेआ। मगरा बैठक दे मुक्ख बिंदुएं बारै जानकारी दिंदे होई मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें आखेआ। कैबिनेट में 22 एजेंडा के आइटम थे ना, बहुत चीजों पे बातें हुई। द्वारका में नया कश्मीर हाउस बने, उस पे R&D department में चीफ इंजीनियर्स की प्रपोजल, उस पे बात हुई। कोऑपरेटिव सोसाइटीज को किस तरह हम नए सिरे से उनको जिंदा कर सकते हैं, उसके लिए दो तीन एजेंडा आइटम थे। एक आइटम जो है वो रिजर्वेशन को लेके भी था। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें अज्ज SRO 43 ते पुनर्वास सहायता योजना RAS 2022 तैह्त हमदर्दी आह्ली नियुक्तियें दे लंबित मामलें गी निपटाने लेई अपनी सरकार दी प्रतिबद्धता दोहराई ते आश्वासन दित्ता जे पूरी प्रक्रिया गी सखल्ला ते पारदर्शी बनाने लेई जित्थै बी जरूरी होग, सब्बै जरूरी छूट दित्ती जाग। मुक्खमंत्री होर इत्थै कन्वेंशन सेंटर च आयोजित इक समारोह च बोला'रदे हे, जित्थै उ'नें SRO 43 ते RAS 2022 तैह्त मेदवारें गी नियुक्ति आदेश सौंपे। कन्नै गै स्कूल शिक्षा विभाग दे CPWएं दे नियमित करने दे आदेश बी जारी कीते। मुक्खमंत्री होरें आखेआ। यहाँ जब RAS या SRO 43 के ऑर्डर बांटे जा रहे थे, तो अपनी जगह एक बात का एहसास हुआ कि जब SRO 43 या आरएएस का ऑर्डर बांटा जाता है, तो वो अलग ही हालात में, जहां ऑर्डर मिलने की खुशी होती है, वहां इस बात का भी एहसास रहता है कि किसी अपने नजदीकी को खोना पड़ा ये ऑर्डर हासिल करने के लिए, और कोई भी ऑर्डर उस शख्स को इस दुनिया में वापस ला नहीं सकता। राजौरी जिले आह्ली जरनैली शिड़कै पर अज्ज बडलै छिंगुस आह्ले हिस्से पर होए दे शिड़क हादसे च दो लोकें दी मौत होई गेई ते त्रै जने जख्मी होई गे। अधिकारिएं मुजब, एह् हादसा अज्ज बडलै सवेले उसलै पेश आया जिसलै इनें लोकें गी लेइयै जा'रदी गड्डी शिड़कै थमां रुलकियै पुट्ठी होई गेई। हादसा इन्ना जबरदस्त हा जे दो जने दी मौके पर गै मौत होई गेई, जिसलै जे त्रै जने जख्मी होई गे। जख्मियें गी तौले गै नेड़े दे इक अस्पताल च लैता गेआ, जित्थै उंदा इलाज चला'रदा ऐ। पुलसै इस हादसे दे सरबंधै च जांच शुरू करी दित्ती ऐ। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते DTH पर बी सुनी सकदे ओ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते हून बाकी दी खबरें कन्नै श्रुति खजूरिया। केंद्र ने आखेआ ऐ जे स्किल इंडिया मिशन दे इक हिस्से दे तौर पर प्रधानमंत्री कौशल विकास योजना तैह्त जम्मू कश्मीर च 4,29,954 युवाएं गी सिखलाई दित्ती गेई ऐ, जिसलै जे केईं होर दूई केंद्र प्रायोजित स्कीमां युवाएं दे हुनर गी होर बेहतर करने लेई चलाइयां जा'रदियां न। आकाशवाणी जम्मू संवाददाता दी रिपोर्ट मुजब, लोकसभा च हुनर विकास ते उद्यमिता मंत्रालय ने इक लिखित परते च दस्सेआ जे जम्मू कश्मीर च एनएपीएस तैह्त 4454 युवाएं गी लाया गेआ, जेएसएस तैह्त 12,996 मेदवारें गी सिखलाई दित्ती गेई ते सीडीएस तैह्त 57,630 दा पंजीकरण कीता गेआ ऐ। किश्तवाड़ च सहायक श्रम आयुक्त ममता सुदर्शन होरें आखेआ जे मजदूर वर्ग आर्थिक विकास ते बाद्दे दा मुक्ख आधार हुंदे न, उनेंगी उंदे विकास बाद्दे ते मदद लेई सारे लाह् हासल होंगन। एह् गल्ल उनें आकाशवाणी दे जिला संवाददाता कैलाश नाथ हुंदे कन्नै कीती गेदी खास गल्लबात दौरान आखी। उनें जोर देइयै आखेआ जे नमीं श्रम संहिता दा मकसद कम्म करने दे पूरे पराते सरिस्ते च सुधार आह्नना ते श्रमिकें दी समाजी सुरक्षा गी यकीनी बनाना ऐ। उनें आखेआ, इसमें जो अभी बहुत सारे बेनिफिट्स मिलेंगे, जैसे कि फिक्स टर्म एक एंगेजमेंट का जो अपॉइंटमेंट लेटर जो सभी वर्कर्स को मिलेगा। अभी इसमें ये है कि आप 1 ईयर की सर्विस के बाद ग्रेच्युटी का बेनिफिट आपको मिल सकता है। वुमेन रिलेटेड बात करें तो फीमेल जो थी वो सिर्फ डे शिफ्ट में काम करती थी, बट अब सभी एस्टेब्लिशमेंट्स में ऐसा प्रोविजन किया जाएगा जहां पे फीमेल जो है वो नाइट शिफ्ट में काम करेंगी और उनकी सेफ्टी, सिक्योरिटी, उनके ट्रांसपोर्टेशन की जो सारी फैसिलिटीज हैं वो एस्टेब्लिशमेंट्स जो हैं प्रोवाइड करेंगे। और साथ में जैसे कि जो मैटरनिटी बेनिफिट जो है वो 26 वीक्स की मैटरनिटी बेनिफिट उनको मिलेगा। कुरियर सेवाएं दा नशीले पदार्थें दी तस्करी लेई गलत इस्तेमाल नेईं होऐ ते नशीले पदार्थें पर रोक लाने सरबंधी अभियान तैह्त मुकामी प्रशासन रामबन नै कुरियर सेवा उपलब्ध करोआने आह्लें लेई किश जरूरी ते लोड़चदे तरीकाकार अमल च आंदे न। रामबन जिले च कुरियर सेवा आह्लें गी सख्ती नै हिदायत कीती गेई ऐ जे ओह् दोआइएं आह्ले कुसै बी कंसाइनमेंट गी बिजन ड्रग कंट्रोल आफिस गी जानकारी दित्ते बगैर अग्गें नेईं भेजन। जिला प्रशासन नै आखेआ ऐ जे एह् सारें दी जिम्मेदारी ऐ जे नशीले पदार्थें आह्ली माड़ी कबैतू पर रोक लाई जा। उनें सरबंधी सेवा उपलब्ध करोआने आह्लें गी आखेआ जे ओह् पूरा-पूरा सैह्योग करन तां जे माड़ी कबैतू गी जड़ थमां खत्म कीता जाई सकै। होर जानकारी दिंदे होई रामबन दे असिस्टेंट कंट्रोलर ड्रग संजीव कुमार गुप्ता होरें आखेआ। एजेंसी जो बाहर की हैं, आउटसाइड स्टेट, वो कोरियर के थ्रू हमें सप्लाई कर रही हैं। ये जो लड़के होते हैं वेंडर, जो बेचते हैं, नशे का काम करते हैं, वो कोरियर के थ्रू मंगा लेते हैं और जो एड्रेस वो देते हैं वो बिल्कुल फेक होते हैं। इसके ऊपर एडमिनिस्ट्रेशन की तरफ से बहुत अच्छा एक इनिशिएटिव हमारा लिया गया है, जो हमें डायरेक्शन है कि आपको पुलिस के साथ, और पुलिस को इंडिविजुअली भी डायरेक्शन है चीफ सेक्रेटरी साहब की, कि वो चेक करेंगे ये कोरियर सर्विसेज वाले, और जहां भी ये पाया जाता है कि कोई कोरियर ऐसा है जो मिसलीडिंग है और जिसमें कोई दवाई ऐसी है जो नशे के लिए यूज हो रही है और उसका कोई रिसीव करने वाला बंदा जेन्युइन नहीं है, तो उसको सीज किया जाएगा। आकाशवाणी दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू कल 4 दिसंबर गी वन्य जीव संरक्षण सरबंधी ध्याड़े दे मौके पर 25 मिंटें दी इक विशेष परिचर्चा प्रसारत करन जा'रदा ऐ, जेह्दा विशे ऐ जागरूकता ते शिक्षा राएं वन्य जीवन संरक्षण। एह् कार्यक्रम वीरवारें दपैह्री 12 बजे प्रसारत कीता जाग। इस विशेष प्रसारण च साढ़े परौह्ने होङन chief wild life warden J&K Sarvesh राय, जेह्ड़े इस विशे पर अपने माहिराना विचार साढ़े श्रोताएं कन्नै सांझे करङन। एह् कार्यक्रम मीडियम वेव 303 मीटर यानी 990 किलोहर्ट्ज ते एफएम 100.3 मेगाहर्ट्ज पर सुनेआ जाई सकदा ऐ। इक महत्वपूर्ण ते यादगार अनुभव लेई 245 एनसीसी कैडेट्स दे समूह गी ऐतिहासिक सुचेतगढ़ बन्ने दे शैक्षणिक दौरे पर लेता गेआ। इस दौरे दा आयोजन 9 J&K girls battalion NCC group Srinagar headquarter दे तैह्त जारी सांझे सालाना सिखलाई कैंप दे इक हिस्से दे तौर पर कीता गेआ। बटालियन दे कमांडिंग अफसर कर्नल शरद शर्मा हुंदी अगुवाई च एनसीसी कैडेट्स दे इस समूह गी सुचेतगढ़ आले इस बन्ने दे दौरे पर लेता गेआ ऐ। मौसम विभाग दे अधिकारिएं दस्सेआ जे जम्मू कश्मीर च कड़ाके दी ठंड जारी ऐ ते ज्यादातर इलाकें च घट्टोघट्ट तापमान फ्रीजिंग प्वाइंट कोला हेठ पुज्जी गेआ ऐ। जम्मू खेतर च तापमान च टकोह्दी तौर पर गिरावट आई ऐ। जम्मू शैहर च तापमान 8.1 डिग्री सैल्सियस, बनिहाल च 0.7 डिग्री सैल्सियस, भद्रवाह च 0.2 डिग्री, राजौरी च 1.4 डिग्री ते सांबा च 2.5 डिग्री सैल्सियस दर्ज कीता गेआ। कटरा च 7.6 डिग्री सैल्सियस, उधमपुर च तापमान 4 ते रामबन च तापमान 4.1 डिग्री सैल्सियस दर्ज कीता गेआ। कश्मीर च श्रीनगर च घट्टोघट्ट तापमान मनफी 4.4 डिग्री सैल्सियस दर्ज कीता गेआ, जिसलै कि पाम्पोर च मनफी 5 डिग्री सैल्सियस, अनंतनाग च मनफी 5.3, बारामूला च मनफी 5.3 डिग्री सैल्सियस ते पुलवामा च मनफी 5.5 डिग्री सैल्सियस दर्ज कीता गेआ। अधिकारिएं राती दे तापमान च लगातार गिरावट दा कारण खुश्क मौसम दस्सेआ ऐ। अखीर च खास-खास खबरां इक बारी फ्ही सुनी लैओ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें दिव्यांगजनें दे हक्क, सम्मान ते समावेश आस्तै सांझे जतनें दी जरूरतै पर जोर पाया। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला हुंदी अध्यक्षता च होई दी काबीना दी बैठक च शिड़क ते भवन निर्माण मैह्कमे च तरक्की देने, ध्याड़ीदारें बारै रिपोर्ट ते जानवरें दी हिफाजत सरबंधी बोर्ड कायम करने दी मंजूरी दित्ती। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें एसआरओ 43 तैह्त नियुक्ति पत्र दित्ते। हमदर्दी दे आधार पर होने आह्ली नियुक्तियें गी होर सखल्ला बनाने, उ'नें च पारदर्शिता आह्नने दा भरोसा दोआया। केंद्र ने लोकसभा च जानकारी दित्ती जे जम्मू कश्मीर च स्किल इंडिया मिशन तैह्त 4,29,000 युवाएं गी सिखलाई दित्ती गेई ते जम्मू कश्मीर च पारा हेठ औने करी तापमान च गिरावट। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।